कोरोना मतलब महामारी के एगो दूसर नाम। आज वही कोरोना आ ओकरी वेरिएंट से कैसे अपने के बचाव कइल जा हम रउरी पान के बताए। भोजपुरिया भाई लोगन के राजेश्वर मधुकर के नमस्कार। लेकिन ओकरे पहले रउरी पान से एगो निवेदन कि अगर आज ले रउरी पान ए चैनल के सब्सक्राइब नहीं कैले तो सब्सक्राइब करी, लाइक करी आ कमेंट बॉक्स में जाके ये बताई कि रउरा पान के ई कार्यक्रम कैसे लागल। तो चली शुरू करत बानी आज ये कार्यक्रम। कोरोना के जैसे ही लहर आवेला पूरा समाज में एगो भय आ घबराहट व्यक्त हो जाला। लेकिन रउरी पान देखत हो कब कि जैसे ही लहर समाप्त होले लोग लापरवाही कैले से बाज नहीं आवेला और जौने की वजह से ये बीमारी फिर हमारी पान के लगे दौड़ल चली आवेले आ अस्पताल में भीड़ बढ़ जाला। जहाँ तक आपको ये जानकारी होगी कि कोविड का तीसरा चरण फेज शुरू हो चुका है और ये अपने पीक पे भी चल रहा है। इसके बचाव के लिए कुछ हम जरूरी जो उपाय है कर करके इससे हम बच सकते हैं। पहला तो हम सबसे पहले टीकाकरण कराएं। टीकाकरण कराने के बाद भी मास्क लगाना न भूलें। सोशल डिस्टेंसिंग कम से कम 2 गज की दूरी पे ही रहें। बाकी कहीं भी जाएं भीड़ भाड़ की जगह पे दूरी बना के रखें और मास्क का प्रयोग अवश्य करें। हमारी पान कितना लापरवाह हो गई बनी जा कि ई जानले के बाद कि कोरोना की वजह से जिंदगी खतरा में पड़ जाला आ एगो भयावह स्थिति उत्पन्न हो जाला, हमारी पान ऊपर ध्यान नहीं खींचा देत। जबकि सरकार हमेशा ये रोग से लड़े खातिर संदेश देतिया आ कोशिश करतिया। धन्य है लोग ई स्वास्थ्यकर्मी जौन अपन सुख, अपने परिवार के सुख आ अपने जिंदगी के दांव पर लगा के हमारी सेवा खातिर हमेशा तैयार रहेला आ संदेश देला कि हमेशा हाथ धोए के चाही, मास्क लगावे के चाही आ हमेशा एक दूसरे से दूरी बना कर चाही, जौने की वजह से ये बीमारी कम फैले। कैसे कि ये गुणित रूप में फैले वाली बीमारी है आ एकरी फैलने के बाद जब ये पूरा अपने पावर में आ जाले तो रोकल बहुत मुश्किल हो जाला। ये वजह से ये बीमारी खातिर ये बीमारी से बहुत घबराइले की ज़रूरत नहीं है, बल्कि सावधानी बरतले के ज़रूरत बा, जोने से ये बीमारी मत आवे। कहाँ से एक घर में अगर बीमारी आई तो करीब करीब लापरवाही कैले के बाद सबके अपने चपेट में ले लई आ वो के चपेट में रहले के बाद से जिंदगी के संकट उत्पन्न हो जाई। ये वजह से ए पर बहुत ध्यान देने की ज़रूरत है। ये स्वास्थ्यकर्मी इनके आज पूरा देश प्रणाम करता। कहाँ से कि इनके अथक परिश्रम, इनके सेवा भाव आ इनके ये प्रयास से कि ये रोग के समूल विनाश हो सके, पूरा देश इनके गुणगान करता। कोरोना के रोकले खातिर सबसे पहला ज़रूरी काम इबा कि मास्क लगाई, सोशल डिस्टेंसिंग बना करके रखी आ जो टीकाकरण अभियान चलता वो टीकाकरण अभियान में सहयोग करी आ हमेशा हाथ धोई ताकि सफाई बनल रहे। देखी जब लापरवाही बढ़ी तो लापरवाही के साथ कोरोना भी बढ़ी, एक केहू रोक नहीं सकेला। ये तीसरी लहर जौन कोरोना के आयल बा, ये तीसरी लहर में एकर अलग अलग तरह के वेरिएंट हमरे सामने आवताने हमके देखे के पड़ता। टीकाकरण कराई, टीकाकरण बहुत ज़रूरी है। कहाँ से कि टीकाकरण करवले से शरीर में रोग प्रतिरोधक क्षमता बढ़ी और रोग प्रतिरोधक क्षमता जब बढ़ी तब इन्फेक्शन के संभावना भी कम हो जाई। इस स्वास्थ्यकर्मी लोग जो दिन रात सब कुछ छोड़ करके, सारा सुख छोड़ करके हमारी सेवा में लगन बाने, इनके सेवा के फल तब्बे मिली जब हमारी पान अपन लापरवाही छोड़ के इनके श्रम और सेवा के
महत्व दहल जाई, तबे जा कर के एक कोरोना की लड़ाई में हमरी पान के जीत हो सकेला। कोरोना के लड़ाई में सरकार पूरी तरह से कमर कस के तैयार बा, ताकि ये महामारी से देश के मुक्ति दिलावल जा सकल जाला। सरकारी साधन और सरकारी सेवा के हमरी पान के पूरा का पूरे लाभ उठावे के चाही, टीकाकरण करावे के चाही और जौन गाइडलाइन सरकार द्वारा तय कइल गइल बा वो गाइडलाइन के पालन कइल बहुत ज़रूरी बा। सरकार के सहयोग कइल बहुत ज़रूरी बा। सरकार हमेशा हमारी रोरी पान के साथ तैयार बा। ये वजह से कोरोना के गाइडलाइन के पालन कइल हम सब के ई दायित्व होला आ हमके आ सबके रोरी पान के वो काम के करे के चाही। सरकारी साधन आ सरकारी जितना सहायता बा वो सब अपने जनता खातिर पूरी तरह से तैयार बा। तब आज्ञा दें अपने दोस्त राजेश्वर मधुकर के। हम फिर मिलब कोनो नया विषय के साथ रौरे स्वास्थ्य के खातिर कोनो जानकारी लेके। तब तक नमस्कार।